बोलूँ कि जो भी वो लड़की मोर साथ करिस, जलन के भावना से या कुछ भी, वो बारे में बस मैं अतना कहना चाहूँ कि मैं टोना टोटका ला बिल्कुल भी बढ़ावा नहीं देवत हूँ, अंधविश्वास ला बिल्कुल भी बढ़ावा नहीं देवत हूँ। मैं वीडियो ला एकरे सेती बनाए रहे हूँ कि इंडस्ट्री में ये बात फैले रहिस हे कि आस्था शर्मा हा सुसाइड अटेम्प्ट करे हे ये सब के कारण। लेकिन मोर उमर अभी 18 साल हे, मैं अकेला अपन माँ बाप ला छोड़ के यहाँ रहत हूँ। मोर कोई इंटेंशन नहीं है कोई ला हर्ट करे के या अंधविश्वास ला बढ़ावा दे बर या फिर मोर पिक्चर ला प्रमोशन कराए बर, या कोई कहानी नहीं दे हूँ मैं यहाँ। बस मैं अतना, और मैं पुलिस स्टेशन में भी सिर्फ एकरे सेती गे रहे हूँ, काबर कि मैं केस नहीं करे रहे हूँ। जिन लड़की के ऊपर वो आरोप लगात रहिस हे कि मोर ऊपर मरे के झूठा आरोप लगात रहिस ना वो हा कि आस्था शर्मा के एक्सीडेंट हो जही, वो लड़की ल बोल के, तो वो लड़की अपन ऊपर वो केस करवाए हे कि ये लड़की हा जबरदस्ती आरोप लगाए हे मोर पर, और मैं हा सिर्फ लेटर में साइन करे हूँ कि आस्था शर्मा के ऊपर मेंटली हारेसमेंट होए, बस। और ये मैटर में एकर से ज्यादा नहीं बोल सकूँ। तो एखर ला, यही मुद्दा ला लेके जो निगेटिव कमेंट बार बार करत हे या निगेटिव वायरल कुछ करत हे, ओला आप मन का सजेशन देना चाहते हो? मैं बस पब्लिक मन से हाथ जोड़ के विनती करना चाहत हूँ कि मैं गलत नहीं हूँ। मोला आप मन के बस सपोर्ट चाहिए, मत करो फॉलो, मत करो सब्सक्राइब, मत करो लाइक। आप मन बोलू तो मैं इंस्टाग्राम भी डिलीट कर दूँ, लेकिन मोला ये गलत ब्लेम मत लगाओ कि मैं सब फॉलोअर्स बर करत हूँ या कोई ऐसे चीज बर करत हूँ। मोला नहीं चाहिए ये सब, फेम बर मैं बिल्कुल भी नहीं करत हूँ। मोर पिक्चर अगर चलना होही त मोर फिल्म में दो दो स्टार कास्ट है, आकाश सोनी, मन कुरैशी जी, वो अपने आप चल जाही फिल्म। मोला कोई ये सब चीज की जरूरत नहीं है।